नमो वायुपुत्राय रामदूताय धीमते भक्तानां हृदयावासिन् मङ्गलं कुरु सर्वदा। अंजनागर्भसम्भूत वीरश्रेष्ठ दयानिधे सीताशोकविनाशाय मङ्गलं ते कपीश्वर। रामनामरतं नित्यं धर्ममार्गप्रवर्तकम् ज्ञानभक्तिप्रदातारं वन्दे त्वां मारुतात्मजम्। दुःखदारिद्र्यसंहर्तारं भयशोकविनाशकम् बलबुद्धिप्रदातारं नमामि त्वां पुनः पुनः। सर्वविघ्नविनाशाय सर्वसिद्धिप्रदायिने भक्तरक्षापरायाय हनुमन्ते नमो नमः। करुणासागर श्रीमन् रामकार्यैकतत्पर मम चित्ते सदा वासं गुरुदेव नमोऽस्तु ते। रामभक्तिप्रदातारं शान्तिसौख्यप्रवर्धनम् सर्वमङ्गलदातारं हनुमन्तं भजाम्यहम्। वेदवेद्यं महातेजः कपिसिंहं कृपानिधिं रामदूतं जगन्नाथं वन्दे भक्तार्थसिद्धये। लङ्कादाहकरं वीरं राक्षसान्तकरं प्रभुम् सीताशोकहरं देवं नमामि मारुतात्मजम्। भक्तवत्सलमव्यग्रम् सर्वाभीष्टफलप्रदम् आर्तानामभयं दातुं त्वमेकः शरणं मम। सुग्रीवसचिव श्रेष्ठम् रामकार्यधुरन्धरम् अक्षयं ते परं तेजो लोकत्रयविभूषणम्। विनयं मे बलं धैर्यं शुद्धभक्तिं च देहि मे। रामपादाम्बुजे नित्यं स्थिरां प्रीतिं प्रयच्छ मे। दुरितानि विनाशाय शुभसौभाग्यवृद्धये हनुमन्करुणासिन्धो मङ्गलं कुरु मे सदा। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं
प्रसीद पवन सूनो त्वं प्रसीद करुणानिधे सीतारामपदद्वन्द्वे भक्ति में देहि शाश्वती जय हनुमन् महावीर जय राम प्रियंकर मंगलम में सदा देहि सीताराम पदाश्रय। नमो वायुपुत्राय रामदूताय धीमते भक्तानां हृदयवासिन् मङ्गलं कुरु सर्वदा। अंजनागर्भसम्भूत वीरश्रेष्ठ दयानिधे सीताशोक विनाशाय मङ्गलं ते कपीश्वर। रामनामरतं नित्यं धर्ममार्गप्रवर्तकम् ज्ञानभक्तिप्रदातारं वन्दे त्वां मारुतात्मजम्। दुःखदारिद्र्यसंहर्तारं भयशोकविनाशकम् बलबुद्धिप्रदातारं नमामि त्वां पुनः पुनः। सर्वविघ्नविनाशाय सर्वसिद्धिप्रदायिने भक्तरक्षापरायाय हनुमन्ते नमो नमः। करुणासागर श्रीमन् रामकार्यैकतत्पर मम चित्ते सदा वासं गुरुदेव नमोऽस्तु ते। रामभक्तिप्रदातारं शान्तिसौख्यप्रवर्धनम् सर्वमङ्गलदातारं हनुमन्तं भजाम्यहम्। वेदवेद्यं महातेजः कपिसिंहं कृपानिधिं रामदूतं जगन्नाथं वन्दे भक्तार्थसिद्धये। लङ्कादाहकरं वीरं राक्षसान्तकरं प्रभुं सीताशोकहरं देवं नमामि मारुतात्मजम्। भक्तवत्सलमव्यग्रम् सर्वाभीष्टफलप्रदम् आर्तानामभयं दातुं त्वमेकः शरणं मम। सुग्रीवसचिवश्रेष्ठम् रामकार्यधुरन्धरम् अक्षयं ते परं तेजो लोकत्रयविभूषणम्। विनयं मे
बलं धैर्यं शुद्धभक्तिं च देहि मे। रामपादाम्बुजे नित्यं स्थिरां प्रीतिं प्रयच्छ मे। दुरितानि विनाशाय शुभसौभाग्यवृद्धये। हनुमन् करुणा सिन्धो मङ्गलं कुरु मे सदा। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र ते शुभदर्शनम्। तत्र भक्तिर्विजृम्भेत मम चित्ते निरन्तरम्। प्रसीद पवनसूनोत्थं प्रसीद करुणानिधे। सीतारामपदद्वन्द्वे भक्तिं मे देहि शाश्वतीं। जय हनुमन् महावीर जय राम प्रियङ्कर। मङ्गलं मे सदा देहि सीतारामपदाश्रय। नमो वायुपुत्राय रामदूताय धीमते। भक्तानां हृदयवासिन् मङ्गलं कुरु सर्वदा। अञ्जनागर्भसम्भूत वीरश्रेष्ठ दयानिधे। सीताशोकविनाशाय मङ्गलं ते कपीश्वर। रामनामरतं नित्यं धर्ममार्गप्रवर्तकम्। ज्ञानभक्तिप्रदातारं वन्दे त्वां मारुतात्मजम्। दुःखदारिद्र्यसंहर्तारं भयशोकविनाशकम्। बलबुद्धिप्रदातारं नमामि त्वां पुनः पुनः। सर्वविघ्नविनाशाय सर्वसिद्धिप्रदायिने। भक्तरक्षापरायाय हनुमन्ते नमो नमः। करुणासागर श्रीमन् रामकार्यैकतत्पर। मम चित्ते सदा वासं गुरुदेव नमोऽस्तु ते। रामभक्तिप्रदातारं शान्तिसौख्यप्रवर्धनम्। सर्वमङ्गलदातारं हनुमन्तं भजाम्यहम्। वेदवेद्यं महातेजः कपिसिंहं कृपानिधिं। रामदूतं जगन्नाथं वन्दे भक्तार्थसिद्धये।
राक्षसान्तकरं प्रभुं सीताशोकहरं देवं नमामि मारुतात्मजम् भक्तवत्सलमव्यग्रम् सर्वाभीष्टफलप्रदम् आर्तानामभयं दातुं त्वमेकः शरणं मम सुग्रीवसचिवश्रेष्ठम् रामकार्यधुरन्धरम् अक्षयं ते परं तेजो लोकत्रयविभूषणम् विनयं मे बलं धैर्यं शुद्धभक्तिं च देहि मे रामपादाम्बुजे नित्यं स्थिरां प्रीतिं प्रयच्छ मे दुरितानि विनाशाय शुभसौभाग्यवृद्धये हनुमन्करुणासिन्धो मङ्गलं कुरु मे सदा यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र ते शुभदर्शनम् तत्र भक्तिर्विजृम्भेत मम चित्ते निरन्तरम् प्रसीद पवनसूनोत्थं प्रसीद करुणानिधे सीतारामपदद्वन्द्वे भक्तिं मे देहि शाश्वतीं जय हनुमन् महावीर जय राम प्रियङ्कर मङ्गलं मे सदा देहि सीतारामपदाश्रय नमो वायुपुत्राय रामदूताय धीमते भक्तानां हृदयवासिन् मङ्गलं कुरु सर्वदा अञ्जनागर्भसम्भूत वीरश्रेष्ठ दयानिधे सीताशोकविनाशाय मङ्गलं ते कपीश्वर रामनामरतं नित्यं धर्ममार्गप्रवर्तकम् ज्ञानभक्तिप्रदातारं वन्दे त्वां मारुतात्मजम् दुःखदारिद्र्यसंहर्तारं भयशोकविनाशकम् बलबुद्धिप्रदातारं नमामि त्वां पुनः पुनः सर्वविघ्नविनाशाय सर्वसिद्धिप्रदायिने भक्तरक्षापरायाय हनुमन्ते नमो नमः करुणासागर श्रीमन् रामकार्यैकतत्पर मम चित्ते सदा
सौख्यप्रवर्धनम् सर्वमङ्गलदातारं हनुमन्तं भजाम्यहम् वेदवेद्यं महातेजः कपिसिंहं कृपानिधिं रामदूतं जगन्नाथं वन्दे भक्तार्थसिद्धये लङ्कादाहकरं वीरं राक्षसान्तकरं प्रभुं सीताशोकहरं देवं नमामि मारुतात्मजम् भक्तवत्सलमव्यग्रम् सर्वाभीष्टफलप्रदम् आर्तानामभयं दातुं त्वमेकः शरणं मम सुग्रीवसचिवश्रेष्ठम् रामकार्यधुरन्धरम् अक्षयं ते परं तेजो लोकत्रयविभूषणम् विनयं मे बलं धैर्यं शुद्धभक्तिं च देहि मे रामपादाम्बुजे नित्यं स्थिरां प्रीतिं प्रयच्छ मे दुरितानि विनाशाय शुभसौभाग्यवृद्धये हनुमन्करुणासिन्धो मङ्गलं कुरु मे सदा यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र ते शुभदर्शनम् तत्र भक्तिर्विजृम्भेत मम चित्ते निरन्तरम् प्रसीद पवनसूनोत्थं प्रसीद करुणानिधे सीतारामपदद्वन्द्वे भक्तिं मे देहि शाश्वतीं जय हनुमन् महावीर जय राम प्रियङ्कर मङ्गलं मे सदा देहि सीतारामपदाश्रय नमो वायुपुत्राय रामदूताय धीमते भक्तानां हृदयवासिन् मङ्गलं कुरु सर्वदा अञ्जनागर्भसम्भूत वीरश्रेष्ठ दयानिधे सीताशोकविनाशाय मङ्गलं ते कपीश्वर रामनामरतं नित्यं धर्ममार्गप्रवर्तकम् ज्ञानभक्तिप्रदातारं वन्दे त्वां मारुतात्मजम् दुःखदारिद्र्यसंहर्तारं भयशोकविनाशकम् बलबुद्धिप्रदातारं
भक्तरक्षापरायाय हनुमन्ते नमो नमः। करुणासागर श्रीमन् रामकार्यैकतत्पर मम चित्ते सदा वासं गुरुदेव नमोऽस्तु ते। रामभक्तिप्रदातारं शान्तिसौख्यप्रवर्धनम् सर्वमङ्गलदातारं हनुमन्तं भजाम्यहम्। वेदवेद्यं महातेजः कपिसिंहं कृपानिधिं रामदूतं जगन्नाथं वन्दे भक्तार्थसिद्धये। लङ्कादाहकरं वीरं राक्षसान्तकरं प्रभुं सीताशोकहरं देवं नमामि मारुतात्मजम्। भक्तवत्सलमव्यग्रम् सर्वाभीष्टफलप्रदम् आर्तानामभयं दातुं त्वमेकः शरणं मम। सुग्रीवसचिवश्रेष्ठम् रामकार्यधुरन्धरम् अक्षयं ते परं तेजो लोकत्रयविभूषणम्। विनयं मे बलं धैर्यं शुद्धभक्तिं च देहि मे। रामपादाम्बुजे नित्यं स्थिरां प्रीतिं प्रयच्छ मे। दुरितानि विनाशाय शुभसौभाग्यवृद्धये। हनुमन् करुणासिन्धो मङ्गलं कुरु मे सदा। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र ते शुभदर्शनम्। तत्र भक्तिर्विजृम्भेत मम चित्ते निरन्तरम्। प्रसीद पवनसूनोत्थं प्रसीद करुणानिधे सीतारामपदद्वन्द्वे भक्तिं मे देहि शाश्वतीं। जय हनुमन् महावीर जय राम प्रियङ्कर। मङ्गलं मे सदा देहि सीतारामपदाश्रय। नमो वायुपुत्राय रामदूताय धीमते। भक्तानां हृदयवासिन् मङ्गलं कुरु सर्वदा। अञ्जनागर्भसम्भूत वीरश्रेष्ठ दयानिधे। सीताशोकविनाशाय मङ्गलं ते।
सार्थकम् ज्ञानभक्तिप्रदातारं वन्दे त्वां मारुतात्मजम् दुःखदारिद्र्यसंहर्तारं भयशोकविनाशकम् बलबुद्धिप्रदातारं नमामि त्वां पुनः पुनः सर्वविघ्नविनाशाय सर्वसिद्धिप्रदायिने भक्तरक्षापरायाय हनुमन्ते नमो नमः करुणासागर श्रीमन् रामकार्यैकतत्पर मम चित्ते सदा वासं गुरुदेव नमोऽस्तु ते रामभक्तिप्रदातारं शान्तिसौख्यप्रवर्धनम् सर्वमङ्गलदातारं हनुमन्तं भजाम्यहम् वेदवेद्यं महातेजः कपिसिंहं कृपानिधिं रामदूतं जगन्नाथं वन्दे भक्तार्थसिद्धये लङ्कादाहकरं वीरं राक्षसान्तकरं प्रभुं सीताशोकहरं देवं नमामि मारुतात्मजम् भक्तवत्सलमव्यग्रम् सर्वाभीष्टफलप्रदम् आर्तानामभयं दातुं त्वमेकः शरणं मम सुग्रीवसचिवश्रेष्ठम् रामकार्यधुरन्धरम् अक्षयं ते परं तेजो लोकत्रयविभूषणम् विनयं मे बलं धैर्यं शुद्धभक्तिं च देहि मे रामपादाम्बुजे नित्यं स्थिरां प्रीतिं प्रयच्छ मे दुरितानि विनाशाय शुभसौभाग्यवृद्धये हनुमन् करुणासिन्धो मङ्गलं कुरु मे सदा यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र ते शुभदर्शनम् तत्र भक्तिर्विजृम्भेत मम चित्ते निरन्तरम् प्रसीद पवनसूनो